आमे संपर्क धर्म भाई भौणी एटी सरकार मिशन निवारण कार्यक्रम अच्छा ठीक है ताले डाक है तो हो डाकू जी डाक आवर्ता डाकी दे यस मो घर मु तो खाली मारी न दिए ठीक है रेडी कांटो जेमिति कहि तू ठीक सेमिति एक्टिंग कर ओ जेमिति करले तो देखियो मु केमति कोन करूची किया तू हमारा सकाळ सकाळ मोबाइल होलो छोरा मौसा नमस्कार मौसा नहीं मौसा भाईना नमस्कार नमस्कार कौन कहले पुरस्कार अरे चिन्हा नहीं जना नहीं प्रथम देखा जाए पुरस्कार छोरा मु आपको नमस्कार करली ये कोन मते पुरस्कार कथा कहलानी अरे सा तुम दिया के हाँ बोले पाला पला पला गाइबी मौसा देखिबे लक्ष्य रखिबे बड़े पंडित मंडली आंबे दुरंक कंचन संपर्क रे धर्म गाइबे सरकारंकर निशा निवारण कार्यक्रम प्रचार प्रसार निमंते आंबे गाँ गाँ बुलुचु ସେଇଟା ତ ସବୁ ଦଶ तो बड़ा भालू कि दुर्जगरे पड़िला मनुष्य अरे सोना मो मुंड खराब पड़ गया मुझे कौन कहले भक्ति आमे पर गोटे घर भड़ा खोजुछु ये सोना कहारे एठी कौन कहले आउ तर भाई कथा पाला सुनला पसंद आइलन एतो कहतो कहानी भी गाई परछु पचार भी करि परछु काई मो कांची पता गाइलु कहानी कौन कहलु खाइबी नहीं मत भोक को अरे कहानी का कहानी खाइबी आओ ठीक है जाओ चला कौन कहल गोपा नहीं मौसा बापा 4 वर्ष घरे पड़ी पड़ी कोरोना रोगे चली आओ
ଆମେ କଣ ପାଲା ଏତେ ଜୋରରେ କଣ କହୁଛ ଘର ଭଡ଼ା ଦବାର ଅଛି ଝିଅ ହେଲେ ଦବ ନା ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି ରେ କଣ ଆସିଥିଲ କୁହରେ କହିଥିଲି ଭାଇନା ଆମେ କାଲି ଶୁଣିଲୁ ଘର ଭଡ଼ା ଦଉଛ ଆମ ଦି ଜଣକୁ ଗୋଟେ ଘର ଭଡ଼ା ପ୍ଲିଜ ତୁମେ ଦିଅନ୍ତ ତାହେଲେ ତମର ବହୁତ ମଙ୍ଗଳ ହୁଅନ୍ତା ଏଇ ଯୋଉ ସରକାର ନିଶାନୀ ବାରଣ ଆମେ ବୁଲି ବୁଲି ପ୍ରଚାର କରନ୍ତି ହେଲେ ତମେ ଦିଟା ଅବିଭୂତ ହେଇକିରି ଲାଗୁଛ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ରୁମରେ ରହିବା କେମିତି ତମେ ଆମ ପାଖାପାଖି ରହିବନି ଆଉ ରହିଲେ ତମେ ଟିକେ ଆମକୁ ହେଲ୍ପ କରନ୍ତନି କଣ କହିଲେ ଏ ଭାଇନା କଣ ଭାବୁଛ ଯେ ହଁ କଣ କଲାରେ ଦୁଇ ଜାଗାରେ ହାତଟା ମାରି ଦେଲା ରେ ମୁଁ ଚାବି ନେଇ ଆସୁଛି ହଁ ହଁ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର ହଁ ଯା ଯା ମୁଁ ଜାଣିପାରିବି ତମ ନାଁଟା କଣ ତମ ନାଁଟା କଣ ମୋ ନା ଆଉ ତାଙ୍କ ନା ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ଧରମ ଭାଇ ରଘୁଭାଇ ଆଉ ମୁଁ ତାଙ୍କ ନା ଧରମ ଭଉଣୀ କାଞ୍ଚନ କଣ କଲାରେ ହଁ ହଉ ଠିକ ଅଛି ହଉ ଠିକ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ କାମ କର ମୋ ପାଖକୁ ଯୋଉ ରୁମଟା ଲାଗିକି ଅଛି ସେ ରୁମରେ ତମେ ରହିଯିବ ଆଉ ଏ କୁକୁର ପଠେଇଦବା ଆଉ ସିଏ ତଳେ ଆଉ ମୁଁ ତ ତା ଉପରେ ତାପରେ ଖେଳ ଜମିବ ପଚାର ବଢିବ ଆଉ ତମେ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କର ମୁଁ ଚାବି ନେଇ ଆସୁଛି କଣ କହିଲେ ଦେବୀ ଆଉ ଜଣେ ସେ ପୁଣି ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ମୁଁ ଯାଉଛି ରେ ବାବା ଯାଉ ବୁଢା ରାଜି ହେଇଗଲା କେତେ କଷ୍ଟରେ ମନେଇଲି ଜାଣିଛ ପୁରା ପାଖକୁ ଭିଡି ଭିଡି ତମ ସାମ୍ନାରେ କାଞ୍ଚନ ବୁଢା ରାଜି ହେଇନି ଆଉ ବୁଢା ଫସି ଯାଇଛି ଏ ମା